तो संगवारी हो, देख सकथो गा, ये दे बरा बरे हे, पीस के आए हे आजकल तो डायरेक्टली मशीन। देख सकथो गा, मीठा लीम, हल्दी, मिर्च, नमक अउ प्याज व्याज सब डला के चौक पूरथे। पितर के जो ये हे, यही में रहे करथे ना? अउ उसने कर चाची बनात हे गा कढ़ी सब्जी। ये दे। अउ यार डबकत हे कढ़ी ह। लोग निकालथे गा, साफ सुथरा रखे ना बहुत जरूरी हे। पौवा मड़ाबे? तो मोर ससुर ह अइसे ड्रिंक करत रहिस हे। हाँ, आवाज वाला मनात हे तो खबर पौवा मड़ाए लगी। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर नया वीडियो में स्वागत हे संगवारी हो। आज मनात हन हमन पितर, ये देख सकथो पूरा सामान। संगवारी हो, कल देखो हमन पूड़ी बनात रहेन, अउ आज देख सकथो बड़ा बड़ा ये दे प्याज हे, प्याज हे, मिर्ची ची। दीदी अभी तोरई सुधारी। ये देखा तोरई सब्जी अउ का कहिथे बरबट्टी। हमर देरानी बनाही त खाना वाना बनाही, तेला देखाबो। तब तक के कंटिन्यू बने रहो। कंटिन्यू बने रहो। पितर के बारे में बतान मा। पितर हमर ससुर ला मिलात हन संगवारी हो। आज हमन ह पितर काय कहिथे दीदी? बैसकी कहिथे ना? बैसकी मनात पितर हन। काबर मनाथे के वो? एला बता। पितर ला काबर मनाथे? हाँ। पानी देबे, हूम जग देबे तो ओकर आत्मा शांत होथे। शांत होथे। ओकर सेती पितर मनाए जाथे ना? पुरखा मन, पूर्वज मन होथे, पूर्वज मन। अच्छा। पूर्वज मतलब सियान मन। सियान मन, हाँ। तो का का बनाही मा? सोहारी रोटी, बरा रोटी बनाथे? बन गे गा। नहीं, वो तो वो मतलब वो एक का कहिथे? मिलाथे त? हूम के लेके नहा धो के, हूम के लेके खीर बनाहूँ, बरा सोहारी बनाहूँ। मिर्चा हे होथे का? संगवारी हो, अभी नहा के आबो, ताहले ओ मेर चौक पुरबो, लोटा में पानी मड़ाबो, दतवन मुखारी मड़ाबो, सब चीज। ओकर बाद बड़ा सोहारी रांध लेबो, त ऐसे छानी में पानी फेंकबो, पानी देबो। त कौआ खाथे कहिथे ओला त नो? ऐसे मनाथे का, महूँ मोर फूफू सास ला पूछ पूछ के। ये दे हमर दीदी बता जाथे। अभी तो, अभी नहीं का, अभी जब मनाही ना त आप मन ला देखाबो अच्छा से कैसे मनाथे तेला, हमू ला पता नहीं है, फर्स्ट टाइम तो हो ना। ये तो मोर बहिनी बतात हे। बता भामनी ते कैसे कैसे मनाथे? उसमें पानी दे जाई पापा, इधर के लाई होती है। त अउ ओहे लेगही दार, अउ तोरई पत्ता लेगथे। अच्छा। संगवारी हो, ये हमर बेटी पहले ही मना दे, मम्मी बना दे। मोर ससुर ला मानथे ना, तब निवास के पापा रोज पूछ के धर धर के तरिया जाथे। तो अभी तो गा अभी मनाबो हमू मन हा, तो अपना नियम धियम ला बताबो कैसे कैसे होथे तेला। तभी चाची मन आने वाला, फिर बरा उरा बनाही, तो बिल्कुल बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। आप मन ला पूरा देखाबो कैसे कैसे मनाए जाथे विधि विधान से, है ना? मैं बतात हूँ, मोर पुतरी पुतरा पूरे में देखो। ये हमर चाची मन आ गे बरा उरा बनाए बर, है ना? कैसे एकदम लेट में है, जल्दी नहीं आते बनाए बर? का काम करत हे? तो वो का समय परिया के मन देख। कितना बनावे बरा? कितना बाबा बनावे? कितना बाबा? सबो के पूजे थे। हमर चाची दे पहले आते साठ मिठाई नहीं धरती। ये करो कि अब तोरो ता है, अच्छा गए दे। रात में हुई से देखे, आज पितर हरे आज। अइडंग खाना, अइडंग रीना। हाँ? बना, नान बना, बरा, बरा बहुत। बरा ल बरा कस बनाबो गा। बरा ल बरा असन बनाहूँ गा, लेकिन अभी आदमी देख के बनाए लगही। तो संगवारी हो, अभी बरा रोटी बनाही गा, बरा बनाही, तेला आप मन ला देखाहूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, देख सकथो गा, ये दे बरा बरे हे, पीस के आए हे। आजकल तो डायरेक्टली मशीन हो गे पीसे के, है ना? ये दे दे, धान हे वो दर दर, हाँ, पूरा चिकना। हाँ, ये डान के बने दिखत हे। ये पूरा तैयार हो गया, डान मिर्ची, ये डान मीठा लीम, ये दे बरा बरे हे। अब बनही बरा एखर बाद। ओती चाची आगी जलात हे, ओती जलात हे। अउ मिर्चा ल डाल, मीठा लीम ल डाल, अउ हल्दी नमक बने से तेज तेज डाल दे। कहाँ दिखत पूरा एकदम मिर्ची मिर्ची पूरा। पूरा प्याज ला डाल दी। प्याज डला गे, मिर्ची डला गे, अब हल्दी मिर्ची डालही, अब एखर बनही बरा। अब डलाथे गा धनिया। अपन स्वाद अनुसार डाल सकत हे। ये डालत हल्दी, हल्दी, मिर्च, नमक, धनिया सब डला हे टोटल, तब बनही। अवेल तक अच्छा से मिक्स करही। हरा धनिया सब्जी में डालबे नहीं? संगवारी हो, देख सकते हो गा, मीठा लीम, हल्दी, मिर्च, नमक अउ प्याज व्याज सब डला गे। अब एला मिक्स करी अच्छा से, एकरे बनाही बरा। हमर चाची बनाही आज बरा ला। अउ काय हरे वो? हरे का? धनिया हरे का? सुक्खा वाला धनिया? सुक्खा धनिया का ये दे, खड़ा धनिया। खाए बर आसान हे, दुनिया भर के डाले लगथे ओमे। स्वाद हे त। अतना कतना कन बनही चाची? 400 बन जही। 400 बनही? हाँ, देखा, मिक्स करही ना अच्छा से, तब ये करी। 400 बरा बनही, 400-500। हाँ, छोटे छोटे बनाना हे का कि बड़े बड़े बनाथे? छोटे छोटे बनाबो। नान नान, ऐसे धर के ऐसे ही। तो संगवारी हो, एला अच्छा से मिलान देगा, जब बनाही नहीं का, तब देखाबो कैसे बनाथे तेला। बहुत जन कमेंट करथे कि हमर लोधी में बड़े बड़े सोहारी बनाथे के, बरा ल देखो कैसे बनाथे तेला। हाँ, सोहारी ल देख दो, थपड़ थपड़ के बनाथे तेला। अब बरा ल देखना कैसे बनाही तेला। नमा, बरा ल कैसे बनाही तेला देखो, सोहारी तो बड़े बड़े बनाथे कि बताथे। तो संगवारी हो, अभी हम ना जब बरा बनाही ना, तो आप मन ला देखाबो अच्छा से हमन कैसे बनाथे तेला। ये डानी दे आलू उलू पूरा हो गया। अबे छीले के बारी हे ला। ये देखा चाची ह चौक पूरत हे, पीतर के जो ये हे, यही में रहे करथे ना? यही पूजा करबो ना। ओखर बनात हे। अब ये दे कुस किथे तेना दे लाड़ रहिसे दे, देला किथे गए दे, लोटा माड़े तेना। अब वही मेर पूजा वगैरह करही हे, बनात हे। आदमी बनाथे का चाची? बबा? बबा बनाथे। डोकरा बबा बनाथे का? वो बना तो ओकर पैर, हाथ उत बन गे, हाथ, आँख सब बन गे, अब पैर बनात हे। तो संगवारी, आप मन देख सकथो गा, वो खटिया बना हे अउ ओकर चप्पल, महंगा वाले चप्पल हे संगवारी हो, देख सकथो गा, जैसे बनाथे ला, मस्त तरीका से बना। इसने बनाहूँ संगवारी हो, नियम धियम से अगर बनाना हे त ऐसे टाइप के बना जाथे ना चाची। अभी वो काय का बनाही में? हो गे, कंप्लीट हो गे संगवारी हो। अब चाची मन बनाही बरा, अउ बाकी कुछ भी चीज रही त आप मन ला देखाहूँ मैं। नवाचा? मारे बर आवत हे दीदी हा, देखो। भोकलू ला। अरे वो चाची मन बनात हे बरा, बना के तैयारी कर चुके हे। देख सकते हो कढ़ाई में डाल दे, सब मन तौरत हे कढ़ाई के ऊपर में। ये ऐसे बनाथे गए, देख सकते हो छोटे छोटे साइज में मस्त। चाची, लगा, कतना कन डाल। तहना बाकी तीखा ये इसमें धरथे एकर लोई ला। सब बनी हे। सब घुमा घुमा के छोटे से ला चपक के जैसे बना देथे। ऐसे बनाए जाथे। अब एला तेल में डाल दे। तो संगवारी कंप्लीट बनन दे हमर। संगवारी देख सकथो, अतना कन नहीं धागा ये करे हे बनाए के। अब अतना कम से कम 400 बनही, 400-500 बनही। हल्का हल्का छोटे छोटे लोई बनाथे एकर। अउ इसने कर के, हो। और यहाँ पूरा सब्जी उब्जी कटिंग हो गे का, और हमारे बरा उरा सब बन के तैयार हो गे। आलू सब्जी, चुचुटिया, आलू, और ये तुरई हरे का। काटत चाची हे टमाटर, ये मस्त छोटे छोटे साइज में। अब हम बनाते सब्जी है। कढ़ी हरे का? कढ़ी सब्जी बनत हे अद्रहान। इतना बढ़िया चूल्हा जो वो दिन बना रहे ते वाला। बरा उरा बन के तो तैयार हो गे पूरा। हाँ, सब्जी उब्जी बनी तो आप मन ला अच्छा से दिखाऊंगा। चाची बनात हे गा कढ़ी सब्जी, ये दे। अउ यार डबकत हे कढ़ी ह। काला बनात हस? बूंदी वाला बनात हस कि भिंडी वाला बनात हस? बूंदी वाला हरे संगवारी हो। बूंदी वाला हरे ना? अभी बूंदी डालिन हे गा, वहाँ दे बड़े जन पेन ला डाल दे अंदर में, एकला मीठा लीम के पत्ता हे। देखा तो संगवारी हो, तो मन इसने डालू कढ़ी साग बनाहूँ त। अच्छा लगथे, मस्त एक नंबर। ये बूंदी वाला कढ़ी, ए फूलही ना भैया? ना चाची, फूलही भी हे। हाँ। चाची बनाए हे बूंदी वाला कढ़ी। चाची बनाए गा, झूठ बोलत हे, मत आएगी, है ना? अभी जाबे वो बनाए बर, मधुका सर। एक नंबर दिखत हे, मस्त। चाची आलू निकाल रहे धो धा के, अब निकालने वाला हे बरबट्टी ला। चाची, बरबट्टी निकालबे, देख, जैसे धो धो के निकालथे गा, साफ सुथरा रखे ना बहुत जरूरी हे। अबे संगवारी, बनही आज सब्जी, बरबट्टी आलू के सब्जी बनाबो गा आज। कढ़ी तो बना रहे, कढ़ी बूंदी बना रहे ना, बरबट्टी आलू बनात हन। ओकर बाद चना आलू। अभी सब्जी बनने वाला हे बहुत सारा। अपना पूरा देख। हाँ, छोले भटूरे, हाँ, इच। छोले भटूरे, ओहो हो। देख सकथो, हमर चाची बनात हे खीर, साबूदाना वाला हाथ देगा। अब एढ़ान चाची ह कड़ाही ला धोवत हे, काबर के हमन कढ़ी सब्जी बना रहे हन, तेन ह दूसरा वाला एहम डाले नोका सेती। आगी डालत हे दे, छेना हे। अब एढ़ान ये सब ये डालत हे गा, काजू, किशमिश, बादाम, जतना भी हे, तभी खाए में मजा ही। हाँ माँ, तोर ससुर ल बने हे, अच्छा से मान देबे से का? ऐसे चाहिए। पौवा मड़ा दे। पौवा खोला मड़ाबे? हाँ, आवाज वाला मनात तो खबर पौवा मड़ाए लगी। का पियत हस रे? एक कढ़ी ल पियत गा ये दे। तो संगवारी हो, ये दे पितर के हे। जग ला दे रहे, तेल देखाबो आप मन ला। ये देखा, ऐसे टाइप के हे करे हे दे। ऐसे टाइप के करथन। अउ काबर कि हमन पहली बार करत हन संगवारी हो, कुछ गलती होही त कमेंट करके बताओ। हाँ। अब एला हमन खाबो गा। एला खाए लगथे ना? हाँ, एला खाबो, एला हम दे रहे। के प्रकार के खाना वाना डाले? पूरा डाले का? एमे हे पूड़ी हे, बरा हे, अउ तोरई साग, बरबट्टी साग, अउ खीर। खीर। अबे देसी टाइप के ये करथे का? अबे बाहर ये बना हे, दे में रही दे। ये दे ना मा? ये हरे पितर के नियम, मतलब एक तरीका से मना जाथे ना। अउ ज्यादा कुछ तो नहीं है संगवारी। कुछ नहीं है, जो भी गलत होही तो अपन बताओ गा कमेंट करके। अबे देख कुछ ऐसे हो। अगर पानी रहिस ओ कुस में, हाँ। तेला तो हटा दे। ये देख कुस बोलथे ला। तो अभी आही गा सब सगा मन, सगा मन से आप मन ला मिलाहूँ मैं, हाँ। हमन, हैं?